पहला कलमा तैयब, पहला कलमा तैयब, तैयब माने पाक, तैयब माने पाक, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत, दूसरा कलमा शहादत, शहादत माने गवाही, शहादत माने गवाही, अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहू ला शरीका लहू व अशहदु अन्न वअशहदु अन्न मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद, तीसरा कलमा तमजीद, तमजीद माने बुजुर्गी, तमजीद माने बुजुर्गी, सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर वल्लाहु अकबर वला हौला वला हौला वला कुव्वता वला कुव्वता इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। इल्ला बिल्लाहिल अलिय्यिल अज़ीम। था कलमा तौहीद, चौथा कलमा तौहीद, तौहीद माने अकेला, तौहीद माने अकेला, ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीका लहू ला शरीका लहू लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्ली वहुव अला कुल्ली शैइन क़दीर। शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, पांचवा कलमा इस्तिग़फ़ार, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, इस्तिग़फ़ार माने तौबा करना, अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फिरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन व अतूबु इलैहि वअतूबु इलैहि मिनज़्ज़म्बिल्लज़ी मिनज़्ज़म्बिल्लज़ी अअलमु أعلم व मिनज़्ज़म्बिल्लज़ी ومن الذنب
لا أعلم لا أعلم إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم. إلا بالله العلي العظيم. छठा कलमा रद्द कुफ्र छठा कलमा रद्द कुफ्र रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अऊज़ु बिका मिन अन उश्रिका मिन अन उश्रिका बिका शैअन बिक शैअन व अना अअलमु व अना अअलमु बिही बिही व अस्तगफिरुका व अस्तगफिरुका लिमा ला अअलमु लिमा ला अअलमु बिही बिही तुबतु अन्हु तुबतु अन्हु व तबर्रअतु व तबर्रअतु मिनल कुफ्रि मिनल कुफ्रि वश्शिर्कि वश्शिर्कि वल्किद्बि वल्किज़्बि वल्गीबति वल्गीबति वल्बिदअति वल्बिदअति वन्नमीमति वन्नमीमति वल्फवाहिशि वल्फवाहिशि वल्बुहतानि वल्बुहतानि वल्मआसि वल्मआसि कुल्लिहा कुल्लिहा वअस्लमतु वअस्लमतु वअक़ूलु वअक़ूल ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। पहला कलमा तैयब पहला कलमा तैयब तैयब माने पाक तैयब माने पाक ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाहु मुहम्मदुर रसूलुल्लाह। मुहम्मदुर रसूलुल्लाह। दूसरा कलमा शहादत दूसरा कलमा शहादत शहादत माने गवाही शहादत माने गवाही अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु इल्लल्लाहु वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु व अशहदु अन्ना वअशहदु अन्न मुहम्मदन मुहम्मदन अब्दुहु व रसूलुहु। अब्दुहु व रसूलुहु। तीसरा कलमा तमजीद तीसरा कलमा तमजीद तमजीद माने बुजुर्गी तमजीद माने बुजुर्गी सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाह
والحمد لله والحمد لله ولا إله ولا إله إلا الله إلا الله والله أكبر والله أكبر ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलालि वल इकराम ज़ुल जलालि वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्लि वहुव अला कुल्लि शैइन क़दीर शैइन क़दीर। पांचवा कलमा इस्तिग़फ़ार पांचवा कलमा इस्तिग़फ़ार इस्तिग़फ़ार माने तौबा करना इस्तिग़फ़ार माने तौबा करना अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन व अतूबु इलैहि وأتوب إليه मिनज़्ज़म्बिल लज़ी من الذنب الذي अअलमु أعلم व मिनज़्ज़म्बिल लज़ी ومن الذنب الذي ला अअलमु لا أعلم إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अऊज़ु बिका मिन अन उश्रिका मिन अन उश्रिका बिका शैअन
بك شيئا وأنا أعلم وأنا أعلم به به وأستغفرك وأستغفرك لما لا أعلم لما لا أعلم به به تبت عنه تبت عنه وتبرأت وتبرأت من الكفر من الكفر والشرك والشرك والكذب والكذب والغيبة والغيبة والبدعة والبدعة والنميمة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي والمعاصي كلها كلها وأسلمت وأسلمت وأقول وأقول لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله محمد رسول الله पहला कलमा तैयब पहला कलमा तैयब तैयब माने पाक तैयब माने पाक ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह दूसरा कलमा शहादत दूसरा कलमा शहादत शहादत माने गवाही शहादत माने गवाही अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहु وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده ورسوله عبده ورسوله तीसरा कलमा तमजीद तीसरा कलमा तमजीद तमजीद माने बुजुर्गी तमजीद माने बुजुर्गी सुब्हानल्लाहि सुब्हानल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वल्हम्दुलिल्लाहि वला इलाहा वला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह والله أكبر والله أكبر ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहू ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव
حي لا يموت حي لا يموت أبدا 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 ذو الجلال والإكرام ذو الجلال والإكرام بيده الخير بيده الخير وهو على كل شيء قدير पांचवा कलमा इस्तिग़फ़ार पांचवा कलमा इस्तिग़फ़ार इस्तिग़फ़ार माने तौबा करना इस्तिग़फ़ार माने तौबा करना अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अमदन औ ख़तअन عمدا أو خطأ سرا سرا أو علانية أو علانية وأتوب إليه وأتوب إليه من الذنب الذي من الذنب الذي أعلم أعلم ومن الذنب الذي ومن الذنب الذي لا أعلم لا أعلم إنك أنت إنك أنت علام الغيوب علام الغيوب وستار العيوب وستار العيوب وغفار الذنوب وغفار الذنوب ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्द कुफ्र छठा कलमा रद्द कुफ्र रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना रद्द कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका अऊज़ु बिका मिन अन उश्रिका من أن أشرك बिका शैअन بك شيئا وأنا أعلم وأنا أعلم به به وأستغفرك وأستغفرك لما لا أعلم لما لا أعلم به به تبت عنه تبت عنه وتبرأت وتبرأت من الكفر من الكفر والشرك والشرك والكذب والكذب والغيبة والغيبة والبدعة والبدعة والنميمة والنميمة والفواحش والفواحش والبهتان والبهتان والمعاصي والمعاصي كلها كلها وأسلمت وأسلمت وأقول وأقول
لا إله لا إله إلا الله إلا الله محمد رسول الله محمد رسول الله لا كلمة طيب पहला कलमा तैयब طيب माने पाक तैयब माने पाक لا إله ला इलाह إلا الله إلا الله محمد رسول الله محمد رسول الله दूसरा कलमा शहादत दूसरा कलमा शहादत शहादत माने गवाही शहादत माने गवाही अशहदु अल्ला इलाहा अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु وأشهد أن وأشهد أن محمدا محمدا عبده ورسوله عبده ورسوله तीसरा कलमा तमजीद तीसरा कलमा तमजीद तमजीद माने बुजुर्गी तमजीद माने बुजुर्गी सुब्हानल्लाह सुब्हानल्लाह वल्हम्दुलिल्लाह वल्हम्दुलिल्लाह वला इलाहा वला इलाह इल्लल्लाह इल्लल्लाह वल्लाहु अकबर والله أكبر ولا حول ولا حول ولا قوة ولا قوة إلا بالله العلي العظيم إلا بالله العلي العظيم चौथा कलमा तौहीद चौथा कलमा तौहीद तौहीद माने अकेला तौहीद माने अकेला ला इलाहा ला इलाह इल्लल्लाह इल्लल्लाह वहदहु वहदहु ला शरीक लहु ला शरीक लहु लहुल मुल्कु लहुल मुल्कु वलहुल हम्दु वलहुल हम्दु युह्यी युह्यी वयुमीतु वयुमीतु वहुव वहुव हय्युल ला यमूतु हय्युल ला यमूतु अबदन अबदा अबदन अबदा ज़ुल जलाली वल इकराम ज़ुल जलाली वल इकराम बियदिहिल खैर बियदिहिल खैर वहुव अला कुल्ली वहुव अला कुल्ली शैइन क़दीर शैइन क़दीर पांचवा कलमा इस्तिग़फ़ार पांचवा कलमा इस्तिग़फ़ार इस्तिग़फ़ार माने तौबा करना इस्तिग़फ़ार माने तौबा करना अस्तग़फ़िरुल्लाह अस्तग़फ़िरुल्लाह रब्बी रब्बी मिन कुल्लि ज़ंबिन मिन कुल्लि ज़ंबिन अज़नबतुहु अज़नबतुहु अमदन औ ख़तअन अमदन औ ख़तअन सिर्रन सिर्रन औ अलानियतन औ अलानियतन व अतूबु इलैहि वअतूबु इलैहि
من الذنب الذي أعلم ومن الذنب الذي لا أعلم إنك أنت علام الغيوب وستار العيوب وغفار الذنوب ولا حول ولا قوة إلا بالله العلي العظيم छठा कलमा रद्दे कुफ्र रद्दे कुफ्र माने कुफ्र मिटाना अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका من أن أشرك بك شيئا وأنا أعلم به وأستغفرك لما لا أعلم به تبت عنه وتبرأت من الكفر والشرك والكذب والغيبة والبدعة والنميمة والفواحش والبهتان والمعاصي كلها وأسلمت وأقول لا إله إلا الله محمد رسول الله